Assalamualaikum संगत वेलकम टू माय अनदर व्लॉग। तो संगत अॼु असां वञी रहिया आहियूं द बम्बई बेकरी। त काफ़ी पुरानी बेकरी आहे। अॼु मूड थी वियो त व्लॉग ठाहियूं, मुंहिंजे संगत खे दीदार वठी रहियूं। हलो त हलूं था बम्बई बेकरी ऐं हेठि नूं में दोस्त इंतज़ारु पियो करे, न त 5 मिनट लेट कई त बि ॻाल्हि ॾींदो। संगत फाइनली नून नबी पटपोटो असांजो दोस्त पहुची वियो आहे। वालेकुम सलाम भाई, ख़ैर दुआ अलहमदुलिल्लाह। ऐं अॼु जेको असां बम्बई बेकरी वञूं पिया, इहो नून नबी असांखे ट्रीट ॾेई रहियो आहे केक जी। जेको मोटरसाइकिल ॻाल्हि थी तव्हां सभिनी खे ॿुधायो, बसि इहा मोटरसाइकिल नई वठी आयो आहे ऐं सिटी 70 होंडा 2021 मॉडल तव्हां चेक कयो। संगत असां वञी रहिया आहियूं ऐं अॼु हैदराबाद में मौसम त सफ़ा माना VIP लॻो पियो आहे। कीअं नून नबी नून नबी ॾिसो फस्ट टाइम गाॾी ड्राइव थो करे, माशाल्लाह केॾो टैलेंटेड गाय आहे। फाइनली असां हैदराबाद बम्बई बेकरी ते पहुची वियासीं ऐं नून नबी हींअर वेंदो असां खां केक वठी ईंदो। तव्हां ॾिसी सघो था अंदरि बम्बई बेकरी जे लाइन लॻी पई आहे ऐं वेटिंग में असां बीठा आहियूं। ये आप देख सकते हैं, ये बेकरी और बेकरी की तरह नहीं है, ये सिंपली डेकोरेटेड है। बहुत ही कदीमी बेकरी है। टेक योर टीट बस एतिरो। असां होटल मॉल आया आहियूं ऐं गाॾी खे मेंटेन करण आया आहियूं। गाॾी जो सीट वेट कवर ववर कपिड़ो वपिड़ो चढ़ायोसीं ऐं नून नबी हे गाड़ी वठी आयो आहे। हिन खे असां पूरी ब्लैक था करायूं बाक़ाइदे। हे असांजो कारीगर वेठो आहे उस्ताद हिते। हा उस्ताद जियो जियो